नमस्ते प्रणाम दोस्तों, मेरा नाम पूजा मिश्रा। हमारे YouTube चैनल पर आप सभी लोगों का स्वागत है। आप लोगों को मैं एक बेटा तिलक गीत सुनाने जा रही हूँ। आप हमारे चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें, कमेंट करें और बताएं कि हमारा गाना आप लोगों को कैसा लगा। हंसी मजाक वाला है। सर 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 फर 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 तिलक चढ़ावे आए हो। सर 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 फर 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 तिलक चढ़ावे आए हो। मंगनी के बिटिया लैके आवे बहुत शान देखावे हो। मंगनी के बिटिया लैके आवे बहुत शान देखावे हो। सर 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 फर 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 तिलक चढ़ावे आए हो। मंगनी के बिटिया लैके आवे बहुत शान देखावे हो। मंगनी के बिटिया लैके आवे बहुत शान दिखावे हो। कोट लाए, पैंट लाए, टाई लाए पुरानी हो। कोट लाए, पैंट लाए, टाई लाए पुरानी हो। मंगनी के बिटिया लैके आवे बहुत शान दिखावे हो। मंगनी के बिटिया लैके आवे बहुत शान दिखावे हो। थार लाए, परात लाए, थाली लाए पुरानी हो। थार लाए, परात लाए, थाली लाए पुरानी हो। मंगनी के बिटिया लैके आवे बहुत शान दिखावे हो। मंगनी के बिटिया लैके आवे बहुत शान दिखावे हो। सर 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 फर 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 तिलक चढ़ावे आए हो। मंगनी के बिटिया लैके आवे बहुत शान दिखावे हो। मंगनी के बिटिया लैके आवे बहुत शान दिखावे हो। जूता लाए, मोजा लाए, रुमाल लाए पुरानी हो। जूता लाए, मोजा लाए, रुमाल लाए पुरानी हो। मंगनी के बिटिया लैके आवे बहुत शान दिखावे हो। मंगनी के बिटिया लैके आवे बहुत शान दिखावे हो। सर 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 फर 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 तिलक चढ़ावे आए हो। मंगनी के बिटिया लैके आवे बहुत शान दिखावे हो। मंगनी के बिटिया लैके आवे बहुत शान दिखावे हो। चैन लाए, अंगूठी लाए, गाड़ी लाए पुरानी हो। चैन लाए, अंगूठी लाए, गाड़ी लाए पुरानी हो। मंगनी के बिटिया लैके आवे बहुत शान दिखावे हो। मंगनी के बिटिया लैके आवे बहुत शान दिखावे हो। सर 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 फर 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 तिलक चढ़ावे आए हो। मंगनी के बिटिया लैके आवे बहुत शान दिखावे हो। मंगनी के बिटिया लैके आवे बहुत शान दिखावे हो। थैंक यू।